इब या भैंस ब्या जाएगी, इसने बेच देंगे, किमे तो जोटा लगेगा। 10 एक दिन रह रहे हैं, भरी भराई चली गई तो न्यू दे देंगे, ना तो ब्याह पाछे दे देंगे। के जोटा लाग जाएगा माँ, 10,000 बच जाएंगे, 5,000 के हुआ है उनमें? दूध आले के भी बाध हो रहे इससे तो, वे देण का नाम ना लेते। के करां ते? मैंने कही थी, वा सोनू की माँ न्यू कही थी, अक आंगनबाड़ी में राशन बनाण तई चाहिए कोई, कोई हो तो बताओ ना। जब तू कह दे तो मैं नहीं कर ल्यूँ? माँ, अगर वो ड्यूटी बतावे हैं तो कर ल्यो ना, के बुराई है? घर में जोटा ही लगेगा किमे ना किमे। जिद रईस थे तो थे, अर आज टोटा रहा है तो काम भी करना पड़ेगा। के बात होगी? वा बात तो तेरी ठीक से बेटी, न्यू कहा करे जिसा समय हो ना, इंसान ने उसा ए काटना चाहिए। दीपक भतेरा समझाया था, बेटा देख के खर्चा कर, देख के खर्चा कर। जब तो थे, जब तो हरड़ पड़ो मचा दी। तो माँ, उनने के न्यू सोची थी कि इसे दिन भी आ जाएंगे? अच्छा, तन्ने मैं न्यू कहूँ थी। हाँ। अक तू भी तो चोखा पढ़ रही है। तो? जब फार्म लिकड़ते हो तो फार्म भर दे, और ना इतना नौकरी मिलना ना बेटी, इतना प्राइवेट लाग जा किते। आई न्यू माँ, है। आज ती घर ते बाहर कदे पैर कोन टेक्या, कदे बाजार में भी एकली ना गई। नौकरी को तो लिकड़ेगी जिब तो जावेगी बेटी, ये म्हारी मजबूरी है काम करना। ना तो वा ए बात है कि 10,000 तू लेवेगी कि चार पाँच मन्ने मिलेंगे तो जोटा लागेगा। न्यू कहा करें, घर का रसोई का सामान तो आओगा कम से कम। ले तो माँ, मैं बात करके देखूंगी, मेरा भाई ने कहूंगी, अगर किते मिलती हो नौकरी तो दिखा करवा दे। हाँ, ठीक से, तू जिकरा जरूर करिए यो, है। घणी दूर तार दी बस आला ने। ओह, केले तो मन्ने भी लेने थे। अरे रे, के भाव दे केले? 70 रुपये दर्जन है जी केले। और आम है? आम 100 के 2 किलो जी। अरे, ये केले, ये 70 रुपये दर्जन वाले। देखिए, हाँ जी। छोटे छोटे केले पड़े रहे। आम देख, जमा छोटे छोटे आम से, जमा दिल्ली बना दी तमने तो। रहने दे, मैं तो गाम में ही ले लूंगी। ये पड़ेगा के, एक तो जान की दूर तार दी ना रे, दाऊं बढ़िया मिठाई ले जाऊंगी। ये केले तो ले जान के भी सही, ये छोटे छोटे केले। किस तबीर चगी तू के मरवाओगी के? अरे बेटा, ठीक से के? ठीक से बुआ, राम राम। राम राम। अरे, मन्ने तो घणी बार होगी, ये ओड़े तार दी बस आले ने। अच्छा, पैदल आई सूं। ईब करया था फोन। फोन तो करया था बुआ, मैं खाता आड़े उतरेगी। मन्ने के बेरा तू परली बल लोहार वाली बस में बैठ ली। अरे, उरे को बस आंदी तो कोनी, वो बना है ना पुल, जिब नूना मिले उरे उतर लेता ही। देवसर की तो आड़े तै आया करे। कोनी तांदी ने बुआ, गाड़ी ले ली थारा आशीर्वाद तै, बढ़िया काम चल रहा है। और मैं तन्ने कहूँ गाड़ी, गाड़ी नहीं, बढ़िया घर भी देखी जाके, घणा बदल दिया मन्ने तो। अच्छा रे, मैं तन्ने कहूँ भगवान करे थारा खूब काम चले। और न्यू बता, उनका के ज्ञान से अमीरियां का, वो बल्दी फेंक्या कर दे। अरे बुआ, ठीक से, और उनका तो हो आ लिया, अमीरां का तो बल्दी फेंके थे ना, बल्दी में आ लिए। अरे सही कहो है बेटा, न्यू कह दे, बोल्या 12 साल में तो कुरड़ी की भी बावड़ है, बावड़ की होगी। टेंशन ना ले बुआ, अरे तै दुखी ना हो, देख पहले गांव में देख पसीना में पसीना हो रही से। और रे, चल। अरे सुन, क्या तर चीज आला की लिगुड़न लाग रही थी? अरे केले लेऊं थी 2 दर्जन, मखा बाल खा रखे से। बूढ़ी होगी तू, जवान होया कर जी, बुआ बाण लिया कर कम चीज। अरे लाडला भतीजा से मेरा, हर चीज तो बुआ लिया, वो इतनी है थोड़ी। बैठ, दुखी होण लाग रही से। देख, मारे मैं तो उनके भी घणी ये ल्याया कर दी भाई, पर के करूं, उन्हें तो कदे आई है कोनी करी। पाछे बैठूंगी मैं तो, आड़ा लागेगी एसी वाली गाड़ी है। वाह भाई वाह, देख्या गाड़ी हो तो इसी हो, मैं तो न्यू कहूँ इसी चार पांच हो। ओए ने वो तेरा आशीर्वाद रहता हो जाएंगे भाई। बालकां ने कट्ठे घाल दिए। हाँ रे। अरे, बताओ रे, ना ओढ़ो खाटड़ी। कोनी। अरे, ये इसी माड़ी क्यों कर रखी से? माड़ी क्यों होती? जंगल में जा कोनी, पाली लगा रखा से। अच्छा। एक घर ना तो ये फर्क पड़ा से। हो जाएगी, अगली साल जान लग जाएगी। भाई, राम राम। राम राम, राम राम बेबे। ठीक से ना? हाँ, ठीक सूं मैं तो, तू ठीक से ना? या पाडी आज फिर कोनी भेजी पाली गेली। या आड़े खराब होंदी आड़ने की सारा दिन, कदे घाम में, कदे छाया में। भाई, पाली सेती भेजी थी, राह में तो उल्टी भाज आई। अरे, या कुच्चर से, को घर न चरे न, को खेत में चरे। अरे भाई, लासी में हलम हलम दे दे, अरे, लाग जाएगी चरण में। दे दे हलम बेबे, तू बैठ पहले तो, देख, आई से। आराम तै, आराम तै। अरे आराम तै क्यों, खाट तै खाट बिछाई दी, नू कोनी ना न्यारी न्यारी घाल द्यां। घाल दे आड़े, पाटी का इसा सांग तोड़ के गेर देगी। तोड़ के गेर देगी, इसका बेल घाल दे ससुरी के। दो खाट तो पहले तोड़ के गेर रखी सै। अच्छा, नू बता। हाँ। तेरी बुआ ने किमे सामान दुआ के ल्याया कि नहीं? सामान बुआ ना गर्मी के मां घर लेणा औखा हो रहा था। उड़ै केले आला गेली और पिलम रही थी, वहां पड़न दे केले तो को खा के राजी। और के भाई, ओड़ै तार दी, ओड़ै मोड़ पे, वा न्यू जा थी बस, मन्नै तो नंबर बांचने कोनी आए। अरे तू उरे उतरा रहा अपने गेट धोरै। वो बाईपास पे उतर गई पर ने। वो तेरी का, तो तू तो गाड़ी ले रहा था, तो ले जा रे गाड़ी। तो बाबू मन्नै के बेरा था, बुआ के फोन ले रही सै। अरे भाई, क्यों धमकावै सै? इसनै न्यू बेरा कोनी था, अक मन्नै ओड़ै तारैगा बस आला। अर मैं तो केले लेऊं थी, फिर वो छोटे छोटे केले जान के महंगे लगावै था। अरे उरे किसे मिले बेबे गामां में, तू ब्याणी ले जा सीधी, हैं, अर सूट दुआ ल्यावै, अर उड़ै सारे फल फ्रूट बढ़िया मिलै, अर किमे मिठाई का डब्बा दिवा ल्या, अर उड़ै हांसी गेट पे। तब बाबू सूट, बीकानेरी आला के। सूट में वो करे के बुआ ना सुथरी ढाल ब्याणी लेके चालांगे, जो चीज पसंद आओगी ना, वो दुआई दियो, ठीक सै? अरे भाई, थम क्यों जिदो सो? मन्नै किमे ना चाहिए। अरे वो मन्नै तो बस थम राजी खुशी बस दे रहे जाओ। बेबे, हम क्योंकि तो मैं लेण की भूखी थोड़ी आऊं। हम तो खूब सुथरी ढाल राजी खुशी सां। फिर मेरी बेबे देख कितने दिन में तो आई सै, अर ईब आंद्याणी भी ल्यावै अर जांद्याणी भी ले जा। है बावला, बता, भगवान की दया तै सब क्यां की मौज सै। अरे भाई, भगवान करे तेरा दिन दूणा रात चौगुणा, कमाई में इतनी बरकत हो, अक मेरे भाई के सोने के मंडेरे हो ज्या। पर मन्नै किमे ना चाहिए, मन्नै तो बस न्यू थारै देखे की शांति सै। देख मेरा भतीजा आज मन्नै गाड़ी में लेण गया ना, मेरी न्यू चौड़ी छाती होई, एसी में बैठ के आई सूं मैं। अरे बढ़िया है सै बेबे, अर नू कहा करै सैं, बाण बेटी का देवड़ा तो बेरा कोनी कड़ै अड्डा आ जा, तन्नै 100 रुपये दे तो भगवान लाख रुपये देगा हमनै। अरे बुआ टेंशन ना मानी, घर नै भी एसी लगवा ली। हाँ, ले भाई। अरे यो घर बनवा सै, तद कई दिन में बावड़ी सै। बढ़िया हो गया, टुकड़ी टाकड़ी बिछवा ली रे। हाँ, बस यो कलर पेंट आला रह रहा सै। सही है, कुआं इसा ना फोड़ के और ठा ले ऊंचा ये ले। इसमें तो यो तो डांगरां खातर कच्चा राखणा पड़ा ना, डांगर का। माए, बुआ ना आई थी, मन्नै सुनी है, बुआ आ रही है परली बड़ नै। भाई, बुआ आण के काम तो ना कर राखे तन्नै, तन्नै हमेशा समझाया करती रे दीपक, बेटा इतने पां पसार जितनी तेरी गुदड़ी हो, पर ना, जो तो उछल उछल के न्यू भी कर दूं, वो भी कर दूं, हैं? और आखिर में के रह्या? जूत लाग गे तेरे टाइट में, कोई गोत भी ना बूझता तेरा, पर माननी कोना तन्नै कद्दे भी मेरी। माँ, क्यों पिछली बातां नै लेके आ जाए है तू बार बार में? एक बात बता, मैं थोड़ा बहुत ही कमा के ल्याऊँ, अपना घर खर्चा चलण लाग रहा है, के दिक्कत आवै है? भगवान नै चाह्या, एक ना एक दिन अपना भी काम चलैगा, उल्टे उसे राह पे फेर आ जावांगे। अर देख, मन्नै किसे दूसरे खातर ना करया, चाचा मेरा सै, उसका सहारा लगा तो मन्नै लगा, भाण मेरी सै, मन्नै सहारा लगा, ब्याह करया, के दिक्कत आवै है? मेरी भाण है तो खर्चा लगा दिया मन्नै। बेटा, वो है चाचा है, जो उसके धोरै बैठ जा ना इब, तो तन्नै धोरै कोन्या बैठण देवै। अरे, न्यू सुनी थी मन्नै, अक बेटी जेठ की अर पेट की बराबर हो है, पर ना, जेठ की तो बेटा जेठ की ए हो है, अर पेट की पेट की ए हो है। माँ। किसे का कितना ही कर ले दीपक, कोई गुण एहसान कोन्या तेरा। आज यो ही कारण है, अक तेरी बुआ उनका झोला टेकै है, ना तो सीधी पहले आड़े आया करती। इसी बात कोन्या, उठै माँ बुआ का जी लाग जा है, तो उठै बैठ जा है, अपणा बाबू कोन्या ना माँ, इस मारी कोन्या आंदी बुआ अपणे। बाबू कोन्या तो मेरा बेटा भी कोन्या। हैं? माँ। अरे लभना तो मेरे कन चाहिए उसने, हाल चाल तो मेरा पूछना चाहिए दीपक। अरे वा उनका क्यों? उड़ै पीसा ना बेटा, म्हारै पीसा कोन्या इब। माँ, पीसे की कोई बात कोन्या, तभी ना हमनै आंसू लियावै है, तू रोया ना कर बावली। अरे बुआ आ जाएगी, के दिक्कत आवै है? अरे तू टेंशन ना ले, अरे चाचा भी मेरा ए सै, मैं कहूँगा ना, मेरे गैल ही खड़ा पावैगा वो। अरे रहण दे बेटा, माँ आज तक ना जानती ना, 30 साल हो गए। तू तो इब 21 का होया होगा, 22 का होया होगा, मन्नै बेरा उनका, किसे अर किसे ना है। ध्याड़े भुगते हैं, तेरा बाप बीमार पड़्या रहता, कदे 10 रुपया का सहारा नहीं लाया उस चाचा नै। अर पर घणी कह्या तै के हो बेटा, कुछ ना, इब भी मैं तन्नै कहूँ, हे परमात्मा, इब भी तन्नै सद्बुद्धि दिए जा ना, तो भी भतेरा। माँ। रही बात बुआ की, बुआ आया करती, जिसा जी करया करता ना, उसने वो दिया करती। मखा रे मेरे के घणी नणद है, या एक तो है, अर भगवान ने मेरै छोरी भी ना दी। पर आज तेरी बुआ ने भी न्यू दिखा दिया, अक जो किमे हो, पैसे आला का ए हो। इसा कुछ ना होंदा, थे बिन खामने नी बातां ले बैठी सै, अर बावली ना होवे। अर चल खड़ी हो ले, नहा ले, क्यूँ बावली हो रही है? तू किसी बात से लेके पड़ जा है। दुख आवे भाई, मन्नै भी दुख आवे, मेरा भी जी है, मैं भी न्यू चाहूँ मेरे रिश्तेदार मेरे आवें, मैं इज्जत मान सम्मान करूँ, पर म्हारे रिश्तेदार तो पहले ही मुंह मोड़ गए। कोई मुंह ना किसने बुलाऊं? आ जाएगी बुआ थोड़ी देर में, रोवै ना, मैं बोल के ले आऊँ भाज के। ना। एक बार रुक्का मार दूंगा। आप आण दे, न्यू देखांगे, आप दिखाओ अपनी मर्जी तै, कोड़ भरा होगी। ठीक है बेटी, ईब नींबू पानी पी गई, ईब चैन सा आया सै। चल ठीक सै बुआ, इन बातां तो छोड़, इब नू बता थारे खातर के ल्याऊं? सूट ल्याणे हैं, साड़ी ल्याणी है? ए बेटी, साड़ी तो मैं ल्याई सूं तेरी खातर, वा भी महंगी आली, 2,500-3,000 रुपया की साड़ी सै। आए बुआ, इतनी महंगी साड़ी ल्याण की के जरूरत थी? आ थारा कौन सा नेक पड़ै है, हम देंदे अच्छे लागांगे थाम। क्यों ए? भाई के मिस ले अर भतीजे के मिस दे, मेरा भतीजा ही बहू कोनी तू? या बात तो ठीक सै। पहरेगी सुथरी लागेगी। फिर बुआ, 1000-1100 की साड़ी बढ़िया आ ज्या, बता, 3-3 हजार की साड़ियां का मैं के करूंगी? ए 1000-1100 की आजकल जमींदारां करणी ए बंद सै। आ फिर थम के खेतां में हांडेगी वा साड़ी बांध के, जो पाणी नै जाओगी, किते गाम गमी नै जाओगी, बांधेगी, न्यू कहेगी, "मेरी बुआ ल्याई थी साड़ी।" देखिए तू पलके लागेंगे साड़ी के। हाँ, तो इब थम भी बता दो, थारा के लेके आणा है? बेटी, मैं लेण की भूखी ना सूं, मैं तो बस न्यू आ जाऊं, थारे कानी तै आत्मा सीळी रह जा, सुथरा काम चालो थारा, बढ़िया रहो। बाकी बालक तो हंसे ही थे, अक तेरे भाई ने भाई घर बना लिया नया, इब तो गुट्ठी गाठी ल्यांदी होगी। मैं तो नाट गी, मखा ना भाई, मैं लेण की भूखी ना सूं। बुआ, ये इतनी माड़ी बात क्यों कर दी? गुट्ठी थारे तै अच्छी है बता, गुट्ठी बनवा देंगे, या बात के कही? ए ना ना, मैं तो नाट गी उननै, मखा ना भाई, अपणा घर तो बनवावांगे, भाई के क्यों सिर पर बोझ गेरया? क्यों ना बुआ, हक पड़ै है थारा। ए मसां 16 दिन दिए सै, our new कहूं सूं के उनका के करे, जब था ना ये तो हुर फुर गुलछर्रे करे, इब बैठे होगे ना हाथ पै हाथ धरे। ऊं तो देख, काम करे ना जिब अच्छा लागे, किते काम ना हो तो माणस जब चल्या जा। 700 रुपये रहे एक मजदूर के, अर 800 रुपये देवे लेंटर आले, तीन मलंग घरां पड़े खाट तोड़े। जा क्यों ना, 2000 रुपया आवे सांझ नै घरां। वे भी सांडनी ठाली पड़ी, अर वो टिंगर पड़्या पड़्या तले तले फूले है। काम क्यों नहीं करनी? काम करे सब किमे हो। बुआ, या बात ना कहो कि काम कर ल्यो, काम करके राजी कोन्या, बस आराम का खाण नै मिले जाओ, या ठीक है। अर भाण बेटी नै देंदी हाण रोवां फिर। ए सदा ही माड़ी नीत थी। नू तो फिर चाल्या करे। जिसी नीत हो, उसी बरकत। या तो चाहे उसी बरकत हो रही, फिर देख ल्यो। फिर रहण दे बुआ, थमने के जरूरत है? तू आड़े तै ले जाइए, उड़े तै देऊं सा ले लिया अपने, छोड़ दे भी क्यों? ए ना, मैं इतनी लालचण ना हूँ, जो किमे देओगे, वो सोना का तार सै। बाकी तम के माड़ा देओ सो, आपकी कोई नहीं कुहा के राजी कोनी नी। ठीक सै बुआ, इब तू नू बता दे थारा ल्याणा के है, ठीक सै, अर के मेरे गैल चाल लो फिर, मैं थारे गैल चाल पड़ूंगी। ले, इब शांति से आई हूँ, देखूं कमावणी के काम लाग रही सै। ओह, लाग तो रही आड़े, मैं तेरे ही न्याम में जोगी सै। भाभी। रोशनी। राम राम। राम राम, राम राम। ठीक सो ना? ठीक सां भाभी, के करूं, जब तू दिखे है ना, मेरा भाई छाती पे चढ़ जा सै, उरे ना पैरे धरण नै जी ना करे मेरा तो। के बात होगी फिर? हम रहे, तेरा भाई हमने छोड़ के जा रहा। भाभी, मेरे भाई की तो जगह न्यारी है ना, अर फिर देख घर का के था अर के हो गया। शर्मांदी मैं तो न्यू आऊं भी कोनी, फिर गरीबणी लेण देण खातर न्यू जी सुकड़ेगा उसका। अक न्यू सोचेगी नणद आई है पां ठा के, जाए तो मैं तो दुखी करके राजी कोनी भाभी। कोई बात ना फिर, जो तू आओगी तो के घर नै चकला के ले जाएगी, अर जिसा मेरे पे पुगेगा उस तै फालतू फालतू दूंगी। कोई बात ना, गरीब हां तो दिल तो सै ना अपनी नणद नै अपनी छाती पे बिठाण का। ए भाभी, न्यू तो मन्नै बेरा है अक मेरी भाभी कदे न्यू हाथ ना बोचे, पर के करूं भाभी, घर कानी भी देखणा पड़े। कई बार होगी मन्नै आई नै, भाई चंद्रपाल कानी थी। कोई बात ना, के बात होगी? और ठीक सै ना? हाँ, हाँ, कत्ती सही, हाँ। काम कुम लाग रहे मेरे भतीजे? आ, बैठ के बतला लिए। ए भाभी, बेरा के है? देखिए, के था अर के हो गया घर का। देखिए भाभी, कदे तो यो घर देहळियां तै ही भरया था, अर आज इस घर में माखी भिनक है भाई बिना। नणंद, तेरे भाई की कमी तो पूरी कड़े तै करूं, बाकी मेरा बेटा है ना, बहुत लायक सै। इज्जत तै कमावैगा ना, तो क्याहें का तोड़ा कोन्या। इसका मतलब दीपक इब लग काम ना लागे? ना, न्यू तो थोड़ा बहुत करै है, पर मन्नै घणा दाब सी ना दे रखी। घर का गुजारा तो चलता होगा ना? हाँ, ठीक ठाक चल जा है, कोई दिक्कत वाली बात कोई नहीं। सही कहो है भाभी, तेरा भाणजा न्यू बोल्या, अक मेरे मामा कै घणी दाब ना दिए उस पे, मेरी मामी पे। कदे जाके जोड़ा दे दे रे। मखा मैं कदे मांग के न्यू ल्याई ए कोनी, अक मन्ने या दे दे भाभी। के करूँ भाभी, लाडली थी मेरे भाई के। छोरी है ना, अपने कर्म का ल्याया करे और अपने कर्म का ही लेकर जाया करे, कोई दिक्कत कोन्या। हम एक टाइम भूखे रह सकां हां, पर अपनी नणद ने कति जमा सही तरीके तै विदा करांगे, कोई टेंशन ना मानना तू। पर मेरे तो कर्म फूट गए ना, भाई कोनी छोड़्या राम ने। ये भाई वाली तो घर, जिसके जितनी सास हो है उतनी आस हो है। बस भाभी। भाई का दुख तो हमने भी बतेरा है। हिम्मत राख, राम सब किमे देगा। भतीजा। आरजू ए, बेटी तेरी बुआ आ रही है, चाय बना ले। बस चा, नींबू का पानी बना दिया था उसने संदीप वाली। नींबू का पानी बनवा दूंगी जब। नींबू का पानी बना लिए बेटी, चा रहन दिए, ना पीवे तेरी बुआ। नींबू कोनी माँ। ए बेटी रहन दे, नींबू का पानी दो तीन गिलास पी लिए थे मन्ने। मेरा बेटी माड़ा कालजा दे रहा है सब किमे। इब जी ना करे भाभी पीने, रहन दे बस। रहन दे बेटी। थम पी लियो पाछे बना के। ठीक सै फिर, पर डटती होगी ना? हाँ भाभी, 2 दिन डटूंगी बस। वा बड़णी बहू जा रही है, आई ना है, तो वो छोरा ने बोल्या, माँ तावली आ जाइए। चलो कोई ना, जै दिन भी डटो, अपना सुथरी तरिया डटो। न्यू कहा करें, पीहर में रोज रोज ना तो आणा बनता, ना कोई घाल कर राजी। अरे इब तो बड्डी उम्र होगी, बालक भी न्यू लोभ करे हैं। सही। अक भाई माँ ने कित्ते ना भेजां। बस मैं इब तो चली जाऊं। संदीप का फोन चल्या गया, न्यू बोल्या घर बनाया सै बुआ नया, देख जी, तो बल्कि तोता बांधण। हाँ, तोता बांधण खातर आई थी, साड़ी ले आई सूं उसकी। अच्छा। महंगी। ना बढ़िया है। मैं तो कहूँ थी आरजू की भी ले जाऊं। हाँ। फिर वा न्यू बोली, क्यों बोझ गेरे खामखां ए? फिर बस दिन शर्मावेगी अक इस तै घणा देना पड़ेगा। कोई बात कोनी, चिंता ना करे तू, ना ल्याई है जब भी चिंता ना करे तू। ठीक सै? भाभी, मेरा तो जी बळे है ना भाई खातर, घर खातर। न्यू तो सही है। एक तो देख, दोनों बराबर में खड़े हो, अच्छा जाके न्यू कहूँ मैं, यो मेरे भाई ने उसने दिया है, यो मेरी भाभी ने उसने दिया। अर इब के बताऊं? कुछ नहीं कह सकते फिर, वो ही टाइम है और वो ही बात सै। पर ठीक सै भाभी, मैं किमे भी ना मांगू, चिंता ना करे तू। माँ का कहना भी साचा है। बुआ, चाचा, संदीप, सारे उस टाइम पे मेरे धोरै आया करदे, कह्या करदे, भाई, इस चीज की साध, इस चीज की साध। लेकिन ते मैं भी गलत सूं, लागण ना करी मन्ने। के सोचण लाग रहे हो? सोचूं तो क्या था, माँ वाली बात साची लागे है। मैं खुद गलत साबित होंदा लागूं हूँ। सही कहा करती माँ, और सोचण की जरूरत कोनी, जो थमने करया ना, घणा बढ़िया ना करया। सबके कहण के बावजूद भी थम रुपया ने बेइंता उड़ाए गए। एक बार भी सोची कि काल ने जब यो रुपया खत्म हो जाएगा तो के करोगे, किसका आगे हाथ जोड़ोगे? और काम भी 2 मिनट में छोड़ दिया थमने, तो इस तरह कर दिए जाणो तो कोई बात कोना, फिर मिल जाएगी नौकरी, फिर चालू हो जाएगा काम। कोई काम चालू करा है ना, जीरो तै शुरू करना पड़े है, जब जाके ना आदमी ऊपर पहुंचे है। थमने के करया, उल्टे जीरो पा के खड़े कर दिए हम। और थम याद करो उन दिनां ने, जब थारी बुआ अपने भागी भागी आया करती, आपां दिन रात उससे इतना लेना देना करया करते। और बेरा है, आज रुपये कोनी थे नींबू लाण ने, तो थारी बुआ ने चाह की आह कोनी भरी। न्यू बोली, मैं तो धाप रही हूँ, तो गले ते अड़ रहा है, मन्ने के बेरा कोनी उसने चाह कोनी भावे। थम सोचो इब, जब वा आया करती, जब कितनी राजी राजी आया करती, कितना के करया करती, और आपां के करया करते। बात तो तू ठीक है। माँ ते कितनी राजी राजी होके मिल्या करती, अर माँ आए बर कदे 10,000, कदे 15,000, कदे 5,000 नू देती रुपये, के ल्यो, कोई बात कोन्या, ले आइयो। इब आज वाए है, पाँच आम ल्याई थारे घर ने कोथली के, बेरा है ना, देण ने कुछ कोना। और वो चीज याद करो ना, वो दिन याद करो जिस दिन थारी बुआ ने सारे घर के घरां ल्याके बिठाए थे छोरी का रिश्ता खातर। याद क्यों ना करते वे दिन, करो याद। हाय श्वेता, ब्याह सिर पै आ जा तो भी घर में कोई रौनक नहीं। किमे रंग रोगन, किमे लिपा पोती, किमे लत्ता सिंदरा, किमे टूम टेकरी, किमे भी कोनी। तो बुआ, रंग चाह तो सब रुपयां तै होया करे। गरीबां के घर में कोई रंग चाह ना होता, ना तो बार त्योहार का, ना ब्याह शादी का। फेर इसा के तेरे बाबू का जमा ए ब्योंत कोनी? तो बुआ, तू तो इसी ढाल कहन लाग रही है, जणु तन्ने क्याहें का बेरा कोनी। तन्ने तो सारा बेरा है, बाबू बेचारा कड़े ते ल्यावैगा। अर वाए बात है, जवान छोरी घर में भी कद लग खटावैगी। ब्याहणी तो थी ए, पर मन्ने नू ना सोची थी अक नू होवैगा। हे, फेर इतना तो रुपया जोड़े रह्या होगा तेरा बाबू। अब उसने न्यू नी सोच अक छोरी सुवासण होण लाग रही सै। न्यू कहा करे, बेटी की माँ चोरटी हो, पर जिसका माँ नहीं हो, उसका बाबू भी तो चोर ए होया करे। कमा कमा के जोड़े है पहला। तो बुआ, तन्ने तो मेरे बाबू का बेरा है, सारी जिंदगी कुछ ना कमाया। अर थम भी म्हारे घरां कदे ना हो, क्यों थमने भी बेरा है अक थारे भाई की 1 रुपये की भी कमाई कोनी। नू तो बेरा लागे है, रिश्तेदारी, यार प्यार सब रुपयां तै होवे हैं। हे श्वेता, तू बावली सै के? मेरे क्यां का लालच हो था? मेरे किसे चीज की कमी सै के, न्यू बता। बुआ, थारे तो क्याहें की कमी कोनी। तो तेरे बाबू पे कदे अड़ के मांग्या हो, अक मन्ने या चीज दे बाबू? मन्ने बेरा सै, उसकै कमाई कोनी। अर फेर जे मैं इसी कुसी हूँ, तो बाहर आके बैठ जाऊँ, पहले झोला उनका टेकूँ, अर जाके न्यू कहूँ, "ल्या भाई चंद्रपाल, मन्ने फलानी चीज ल्या के दे।" देख बुआ, थारे तो क्याहें की कमी कोनी, अर मेरे किसे चाचा ताऊ के भी क्याहें की कमी कोनी, तो तू उन्हें तो समझा सके ना, अक मेरे बाबू का थोड़ा सहारा ला देंगे मेरे ब्याह खातर। ए, यो ए तो सहारा होया करे, अक मैं उसके जाके ना बैठूं, अक उसकै पहला ही छोरी सिवासण सै। शुक्र सै, मन्ने तो मेरा बाबू ब्याह के मरया था, नी चंद्रपाल का भरोसा है, मैं तो कुंवारी ए बैठी रहूं। अरे। इसी कोई बात कोनी बुआ, सब यो चौड़ा दिखण लाग रहा, अब कोई बात क्यों नहीं, कमा कमा के न धन जोड़ा आपकी बेटियां खातर। पर तू चिंता ना करे, तेरा तो ब्याह होएगा, चाहे गरीबी में हो, चाहे अमीरी में अगला। तो ब्याह तो होएगा बुआ, इस बात का तो मन्ने बेरा है। छोरी तो कदे किसे के घरां ना बैठी, पर कर्जा करके ब्याह हो, मैं नू ना चाहती। ए, मेरे बाबू का भतेरा मेल जोल था गांव में, भतेरा कन्यादान आ जाएगा, जे तेरा बाबू सारा न्योंदा दे गया होगा तो। या कोई बात ना होती। और? एक छोरी जामी है तो दूसरे के भरोसे थोड़ी जामी है, और थम तो अपने घर परिवार के हो, थारे ते तो कह सके, बाबू ना कहवे, मैं जानू। पर यही तो बात मैं कहना चाहूँ हूँ, अक छोरी दूसरे के भरोसे कोनी होंदी, आपने खुद ने सोचनी चाहिए। आपने बेरा कोनी, मन्ने तो न्यू लागे किते नशे पते करदा होगा तेरा बाबू। ना बुआ, किसी बात करण लाग रही है, मेरे बाबू में तो बीड़ी तई का भी ऐब कोनी, पर फिर भाणा इसकी कमाई कड़े गई है? मैं तो कदे अड़ के लेके भी ना गई। कोई ना, म्हारे कर्मां में गरीबी लिख राखी थी, तो या भी भुगत रहे हम तो। कोई बात ना, अमीरी गरीबी तो दोनों एक माँ के जामे सै। पर न्यू बता, इब के के जुगाड़ कर राख्या सै, किमे सै भी अल्ला पल्ला तेरे बाबू के, अक न्यू सुक्की ए चुन्नी उढ़ा के टपावैगा तन्ने? कुछ कोनी मेरे बाबू धोरे, अर मैं तो नाटू भी थी। फिर क्यों इतना सांग जोड़ राख्या सै? तड़के छोरियां ना हाथ पे किमे पीला पीसा नहीं धरेगा तो। चिंता ना करे, मैं कह दूंगी, दीपक ने कह दूंगी, बड़नी भाभी ने कह दूंगी, किमे तो सहारा लागेगा। अर तेरे बाबू ते भी बात करूंगी, पूछूंगी के जोड़ राखे, मेरे ते के लको के रखेगा। मन्ने कुछ ना चाहिए, मन्ने समझा दिया मेरा बाबू, मन्ने 1 रुपये का लोभ कोनी, बस नू है इज्जत गेला ब्याह हो जाओ। बाबू बेटा ने कती शर्म बेच के खा राखी है। आज बता रिश्ता आले आ जाएंगे, मेरा घर में किमे भी सामान कोनी ल्या के दे राख्या, बता के बनाऊंगी मैं और के करूंगी। मेरे तो समझ तै बाहर हो रही है, और किसने के कह दूं मैं, बताण लाग रही। जब बाबू ने तो के कहूँ, बाबू ने तो अपनी उम्र में कर लिया जो कुछ करना था। इब इसकी फूट रही ना माथा में की, इसकी कद उम्र आई, इसने नू कोना दिखा के कुंवारी बाहण बैठी है। और आज रिश्ता आले आवैंगे तो आज घर में के चीज कोना चाहिए। पर शर्म तो कोना, अगला का शर्म हो जब कवन है। न्यू कोनी फूटे, हथौड़ी ले ले ना जी फोड़ेगी। जी तो ऐसा करे है कि तेरा सर भी फोड़ दूं मैं। ओहो, सर तो तू फोड़े दे, पर नू तो बता दे, या चिंगारी लगा किसने राखी सै? क्यों चिंगरी चिंगरी हांडै, क्यों भांडा ने फोड़न लाग रही है तू? मेरे ते किसे ने किमे ना कही, इस घर में के चाल रहा है वो थमने कोना बेरा के? और आज रिश्ता आले आवैंगे तो नू देख लो घर में के चीज कोना चाहिएगी, उनका हाथ पर धरण रुपये ना चाहिएंगे, खाण पीण ने किमे चीज ना चाहिएगी। तो मैं के देखूं? देख बाबू, बाबू ने देखनी चाहिए। तो बाबू क्यों देखेगा? पूरी जिंदगी भर का बाबू ने ठेका ठा रखा है, थारे हाथ पैर कोना के? तो बेटी ब्याहनी, बेटे ब्याहने माँ बाप का फर्ज हो है। अच्छा, ठीक सै। तो तेरा किमे फर्ज कोन्या? अरे मैं बाबू तै कहूँ था, मैं पाछे कर ल्यांगे इसका, 2-4 साल पाछे, सुथरी ढाल काम चाल जाएगा। थारा काम चालै कोना, इसने मंडी बनवा दियो ओड़ै, माता रानी ने धोक लियो फिर। क्यों तेरा जोर पड़ा के दो टूक खुआन देण? मेरा तो जोर पड़ा है, गाम राम कहण लग रहा है, जवान छोरी हो रही है। गाम राम तो बेरा ना के कह है, गाम राम तो तेरा बारा में भी, मेरा बारा में भी किमे कहंदा होगा। मेरा बारा में तो किमे कहवा ना कहवा, पर थारा बारा में जरूर कहवा है। रहण दे। ठाली पड़ के खाण लाग रे, कितना हुआ खाण नहीं ना, कमांदे ना दमांदे ना। ठाली पड़ के खाण लाग रे। इब नू बता दे के बणाऊं इब? मन्ना बणा ले, काट ले। ना बणा ले, मेरे तै के पूछा, बाबू ने बेरा होणा चाहिए, कोई आओगे के लेणा के नहीं, कोई जिक्रा कोनी करया बाबू ने मेरा। सारी बात मैं बाबू तै करके आऊंगी, फिर तक किमे ना पूछूं मैं, थमने कोना बेरा, थम भी तो पूछ ले, थारे के जेठ लागे है वो। देख इस लुगाई का, जीभ टेटवा कोनी बढ़दी, बढ़ जाएगी, मैं न्यू कहूं सूं, मन्ने कड़ा करवावे। बेइज्जती मेरी कौन बागानी करवाओगी तू? माँ कोना सर पे, तो मेरे तै कहवांगी लुगाई। के कहेंगी? थारे तै कोना कहवां। लुगाई तो कहे सै, सारी हाण चा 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 करी जा है। मेरा कुकर घर चाल रहा थारा। हाँ, यही बात समझण की हो ना, तो थारे पे या बात। हाँ, कुकर घर चाल रहा कमाए बिना। हाँ, जिब्बे तो कहो है, सुख शांति और भंग कर राखी उसने लुगाई ने। मन्ने तो किमे ना कर राखी। गोली लेके दे दे मेरे तै, मैं तो किमे ना तू देगी गोली तो सारे घर ने। फिर इब रिश्तेदार आण ने हो रहे हैं, बताओगे? ले दो, ले आओ, के बणा दूं? पूछो सूं बाबू तै, के के लेणा, के के नहीं। बाबू तै लेणे पूछणे, थम बालक कदे ठावा, कदे किमे ना बेरा। मैं न्यू कहूं सूं मान जा लुगाई, ना तो रिश्तेदार पाछा आओगे, पहले गोडा मोड़ा ना होगा कोई ना कोई। यो ही दिन देखणा बाकी रह रहा है कि मैं कह दे तो फिर वाए बात मारण चाल पड़ा, बस यो ही रह रहा है। के बात है? के बार बार फोन ना देखण लाग रही है? भाजण का इरादा है के? ना ना भाभी, किसी बात करण लाग रही है? फिर के रहा इस फोन में? काम कर लेना है। ले हर इस फोन ना देखण लाग रही। और भाजणा है ना, तो भाज जा, रांद कटा म्हारा भी पांडा छूटे। भाभी पागल हो रही है के? और किसी बात करण लाग रही है? थोड़ी बहुत तो सोच लिया कर कहण तै पहला। अच्छा, इब मन्ने बोलती है ना भी सोचना पड़ेगा के? सोच तो मन्ने लिया है, क्योंकि तेरा भाजण का इरादा तो पक्का है, यो तो मन्ने दिखण लाया तेरा रंग ढंग। भाभी, कौन से लक्षण दिख गए तन्ने भाजण आले? और मैं तो फोन ने नू देखूं थी, अक कदे बुआ का फोन आया हो। बुआ का कोना, यार का फोन आया होगा, बाट देखदा होगा। भाभी, पागल हो रही है क्या तू? पागल मैं कोना, पागल तो तू हो रही है, पागल तेरा बाप हो रहा है, पागल तेरा भाई हो रहा है। क्योंकि उन्हें दिखदा कोना किमे। आराम तै, के कहण लाग रही छोरी ने? तो सही तो कहण लाग रही हूँ बुआ, क्योंकि इसके बाप ने भी चिंता कोनी ना इसका भाई ने चिंता, तो इसका बढ़िया भाज जा तो रांद तै कट जा। ए, जबान संभाल के, माड़ी आराम तै बोल। इसकी बुआ जी वैसे भी मरी ना है। अरे मैं तो फोन नू देखूं थी, कदे थारा फोन आया हो। मैं साबती आगी बेटी, न्यू कुकर तुम्हारा मन करे है। थमने बताई भी कोना बुआ। ये कई बार बिना बताए भी आ जाया करे हैं। बाबा आ जाओ, चाहे छात पाड़ के आ जाओ, मैं आगी ने। अरे छोरी ने किमे कहने की जरूरत ना है, तू चिंता ना करे बेटी, तेरा ब्याह धूमधाम तै करांगे। मैं हूं ना, बस क्यां की सोच ना करे। बिना कमाए धूमधाम तै ब्याह कोनी हुआ बुआ, बातां तै ब्याह कोनी हुआ। ए हम सां, दीपक और के छोरी सै, उनकी देहली कुंवारी रहोगी, दाऊं ठोक बजा के कहूंगी, अब छोरी का ब्याह करना और खर्चा लाना खूब। हाँ, या बात करके ना म्हारी कति दाऊं माटी कुटवा दे बुआ। इब तू नू चाहवे है के अक म्हारी छोरी दुनिया ब्याहगी, जेठ के भरोसे बेटी ना जाम राखी हमने। ए वा दुनिया में आली के? दुनिया में है और तमने के लगा है, वा खर्चा लगा देंगे, इतनी कंजूस लुगाई है वा। ए वा कंजूस हो, चाहे किमे हो, पर मेरा का टाला कोनी, और मैं दाऊं दाब दे के कह दूंगी। तो हम भी ना ब्याहण दे दूसरा के देहल पर, म्हारी देहल खाली रह जाएगी, फिर म्हारी देहल कुंवारी रह जाएगी जब रे। ए तो दादा तो एक होगा, पोती तो एक के जने की होगी यार। तो हमने कोना भेजनी, ठीक सै बुआ, अपना दम पर ब्याह जाएंगी, ब्यावांगे तो, नहीं तो भाज जाएगी, दुनिया भाज जाए। ए, अपनी जबान ना लगाम दे, क्यों भाज जाएगी, दुनिया भाज जा सै। तो फिर? दुनिया तो कह रहा के, के करे? तो उनका स्यान करवा ले के बुआ, तू कहना के चाह रही है? मैं न्यू कहूं सूं, मेरी इतनी चाल सै उड़े, और मैं करवाऊंगी ब्याह। करवा लिया थमने। सब किमे मेरा हाथ में सै। थारा हाथ में किमे कोना। तू बेटी, तू डरे ना। है थारा हाथ में बस। तू चिंता ना करे, तू न्यू सोच, अब तन्ने सारी चीज मिलेगी जो तेरे मन में सै, और खूब धूम धड़ाका तै बारात आओगी, गाजे बाजे तै, और जो ना मिठाई बनी, वा तेरे ब्याह में बनेगी। तू डरे ना, इबे तो मैं आड़े ही सूं, मैं भी उसे घर में जामी सूं, जिस घर में तू जामी सै। और मेरी नहीं चलेगी। बुआ, आग लगा दी मैं 1 मिनट में। तू तो इस तरियां कहण लाग रही है जिसतै तू खुद करेगी यो सारा काम है। ए न्यू सोच ले, मैं ये करूंगी, पर मेरी भतीजी ने किमे कहने की जरूरत ना है। इब जाऊं देख तू, सुनाऊंगी खरी खरी। और वो तो कोडे कोडे ब्याह करेंगे, के बात करे है, हाथ जोड़ेंगे मेरे आगे। अगर तो रोशनी तू रोले ना करे, हम ब्याह कर देंगे, जो कहोगी वो चीज दे देंगे। देखा ही नहीं, किसी की चाल लगी थारी। म्हारा तो ब्योंत ना है। इबे तो तू न्यू कर, पाणी बणा दे, मैं दूर तै चाल के आई हूँ, कोई ल्याण भी ना गया मन्नै तो। फिर तमने के बताई थी म्हारे तै, बिना बताए आओ हो। ए, के कहणा में फर्क लागे सै, साइकिल भी कोनी बाहर लागे। बैठ जा बुआ। बेरा ना के बणाएगी। हाँ भाई, न्यू लुकदा क्यों हांडै है? जमा ए डूब गया के हथेली चिक्की धरती में? के करूं बेबे, तन्नै बेरा तेरे भाई का, एक रुपया जुगाड़ कोनी। छोरी का ब्याह सिर पै आ गया, मन्नै तो या चिंता खाण लाग रही सै, अब छोरी का ब्याह किस तरह होगा? अरे चिंता करे के रपिये आवै, कमाए आवैं रपिये, अर के किसे का हाथ पसारै जब आवैं रपिये। गाम में के पल्ला मर रह्या सै जमा ए। बेबे, न्यू सोच ले, पल्ला ए मर रह्या सै। तेरी जाण में मैं के गया कोनी रपिये ल्याण, किसे नै कोनी दे, कोई 20 जण्यां पै जा आया। अरे 20 जण्यां पै क्यों जाओ तू रपिये लेणे? तो? भाभी पै ले रपिये, दीपक भतेरे कमावै सै, क्यां की कमी सै उनकै? कमी तो कोनी भाभी, फिर किस मुंह तै मांगू? उन पै तो पहले ही रपिये ले रखे। अरे क्यों छोरी की खराब माटी कर राखी, शर्म शर्म का फूफा बण रह्या तू। जाके न्यू कह दे छोरी ब्याहणी सै, उनकी के किमे लागै कोनी। किस मुंह तै कहूं? है बेबे, एक काम कर ले ना, तू ही किमे सहारा ला दे, तेरा एहसान होगा। अरे मैं कित तै सहारा ला दूं? मेरे तो दो छोरे सैं, दोनों अपना काम पकड़ रहे हैं। अरे इब गेल सी 600 गज का प्लाट लिया, वो भी दिल्ली में। के भाव आया होगा, तन्नै बेरा है? बेबे, किमे कर, चाहे हाथ जुड़ा ले, चाहे पाँव पकड़ा ले। अरे सुणे। न्यू सै, या बात साध दे, छोरी घर तै उठ जा ना, तो मेरा बोझ हल्का हो जा सिर का। बस या चाहूँ मैं। बोझ के हल्का होया करे भाई, हैं? और फिर पैर पकड़्यां तै ना काम चालै भाई, पैर पकड़ने सैं तो उसके पकड़े, भाभी के, मेरे पैरां में के गंगा बहवै सै। तन्नै बेरा सै, कौन किसे का भाई, कौन किसकी भाभी। बावली बात करे भाई चंद्रपाल तू तो। मन्नै बेरा सै वो जांदे नाटेंगे। क्यों नाटेंगे? नाटैं, रपिये पहली ले राखे सैं, उनके पहले दिए कोनी। ओहो, और मांगण लाग गया। हे भगवान, अरे पहले रपिये ले राखे तो के दूसरे पै ले राखे हैं? एक बाप की औलाद होगी, अक न्यारे न्यारे सो तम? अरे सां तो एक बाप के। फिर भाई? फिर कोई किसी का दर्द ना समझदा, मेरे में बीत रही वा मैं जाणू। तो इब के करेगा? के करूंगा, मेरा जी तो ऐसा करे सै, मैं फांसी खा जा और मर जा। बावला भाई। तो और के करूं? फांसी खाण तै समाधान हो सै? न्यू कह्या करैं, खसम मरे रांड कोनी हो, भाई मरे रांड हो सै। मेरा बारणा में झोला टेकण नै बैठ्या सै, तेरा किमे हो गया तो मैं क्यां कै लागूंगी भाई? तो बेबे, मैं कौन से कुएं में पड़ूं, हाँ, के करूं? कोई सा कुएं में कोनी पड़ना, चाल मेरे गेले, भाभी नै मैं कहूंगी दाब देगे। उसकी क्या हिम्मत सै, वा नाट जाएगी? रपियां नै ले राखे सै, तो न्यू तो कोनी नाट्या होगा तू, अक मैं रपिये ना देऊं। कदे सुसर, कदे सेठ, कदे अपणा भी होगा इसा टेम। नाट्या तो कोनी बेबे, फिर कदे तेरी बेइज्जती कर दे अर मेरी बेइज्जती कर दे। अरे छोरियां की तो बेइज्जती होया ए करे है। चाल तू मेरे गेले चाल, तन्नै शर्म आवै, मैं कह दूंगी रपिये दे, पर रपिये उसे पै ल्यांगे। दीपक इसा छोरा कोनी नाट जाएगा। बेरा कोनी, मन्नै तो डर लागे। आपे बात घड़ ले, बेरा कोनी, गोडा पे घड़ी गुरड़ा दी, बेरा कोनी, अरे बयान नाट जाएंगे। अरे अपना अपना ही हो सै, मारेगा तो छाया में अपना ही गेरेगा। तू समझ इस बात नै चंद्रपाल भाई। देख ले बेबे। देख लिया, तू चाल मेरे गेले। स्याणी सै, तै कह देगी तो के बेरा मान जा। आहो, मैं स्याणी के गंडे तबीज दूं सूं, तू मेरे गेले चाल, छोरी का ब्याह करांगे धूमधाम तै। और मेरा मन न्यू कह सै, वा भाभी नाटै कोनी, ना वो छोरा नाटै। चाल। किसे धूमधाम तू उठ ले ना भाई, मत सी रख्या कर, छोरी का बाप सै तू, पहले भी ब्याही होगी। आरजू ए। के माँ? हाँ, ये देखिए किसा मौसम हो रहा है मींह का। तू गैस पे घाल ले ना दो चार रोटी, चूल्हे ने क्यों बाळण लाग रही है? बढ़िया मौसम हो रहा है माँ, अर इब रोटी नहीं पोऊंगी तो कद पोऊंगी? नहीं तो भीतर ही पोऊं हूँ। और दूसरी बात, मेरी माँ न्यू कहा करती, चाहे कितना बड्डा घर में चले जाइए, बड्डे बोल ना बोलिए, अपणा हमेशा उस तरीका तै रहिए जिस तरीका तै नॉर्मल लोग रहा करें। और माँ, चूल्हा पर बना दूंगी, सारे उरे खा लोगे, रसोई में गर्मी रह है। मन्नै बेरा है, अक मेरा घर बसाऊ बेटी आ रही है, मन्नै चिंता करण की कोई जरूरत कोन्या, पर फिर भी जाड़ का मौसम हो, जो गैस पे घाल ले, क्यों दुखी हो है? माँ, कह्या करें सारे दिन एक से कोनी होया करे। आज रुपया चोखा है, तो थम मन्नै गैस की कहो हो। जब टोटा होता और मैं गैस पर रोटी बनाती, फिर कहती, "चूल्हा बाळ ले जाके ना, घर में आग लगाणी बहू आगी, क्या है कान कोन देखदी।" तो चूल्हा पे बनाऊंगी माँ, ठीक सै? अच्छा, बना ले। वो तो ठीक है बेटी, चूल्हे की रोटियां की के होड़ हो है, अच्छी पेट में गैस भी ना बणे। ले, जा। परात ले आऊं, हैं? हाँ, परात ठा ले। भाभी। आगी, होया ही के इनका? होया ही के, मन्नै तेरे तै बात करणी सै। आ जा, भाई भी आ रहा सै। अच्छा, राम राम देवर। राम राम। ठीक सै ना? बैठ जा भाभी। बैठ जाओ। तू भी बैठ जा, बड्डी सै म्हारे तै तो। कोई बात ना, फिर के बात होगी, बड्डा छोटा बैठना चाहिए। सही कहवै भाभी। के बात? चंद्रपाल, उदास क्यां तै हो रह्या? भाभी, तन्नै बेरा है, वो छोरी का ब्याह की तैयारी कर राखी सै। फिर? बोलता क्यों नहीं भाई, बता। अरे तू तो जमा ए चुप हो गया। के बात होगी? ए भाभी, यो कोनी बतावै, मैं बताऊंगी। ब्याह की तो तैयारी कर दी, पर गोज में नी आना जाना सारा पाना। भाई दीपक, तेरे तै भी बात करनी थी। इब न्यू बता, थारे दो घरां के बीच में एक छोरी सै, अर देहली तो एक के मानी जागी ना। सही बात। फिर खर्चा तू ला दे, चाहे यो लगा दे, एक सी ए बात सै। बुआ, किसी बात करै है, म्हारी छोरी है तो हम खर्चा लगावांगे, और कौन लगावैगा? कामरान थोड़ी लगावैगा। तो चाचे की है, अक भाई म्हारी है, बात तो एक ही है। देख ले भाई, तेरे चाचा तो न्यू मंड रहा सै, न्यू कह, मन्नै पहला पीसे ले राखे भाभी पै, पहला पीसे ले राखे, तो इब गाम राम में और रुपये ना देवे, तो भाईचारा में जा रुपये मांगण तो। तो बुआ, एक बात बता, मेरा चाचा सै, इब हम रुपया लगा देंगे, तो बाहर थोड़ी लागै रुपया, घर में रुपया लागण रह्या है। और छोरी का ब्याह तो अच्छी बात सै। और सही फिर देवर, खामखा दुखी हो रह्या तू, बाहर मांगण क्यों जावै रुपये, जब तन्नै बेरा है अक आड़ै पैसे हैं, वो मेरे घर में धरे हैं, बता क्यों टेंशन ले रहा है? ए भाभी। पहली घणे ले रखे। फिर के बात होगी? मेरा तो मुंह कोन पाटदा रुपये मांगण का। फिर के बात होगी? 50,000, लाख, किसे टाइम ले जा, तैयार धरे हैं। भाभी, किसी बात करै सै, लाख 50,000 की बात कोनी, पूरा ब्याह करना पड़ेगा। भाई चंद्रपाल का ब्योंत कोनी एक चवन्नी का। पूरा ब्याह? भाभी, नीची नाड़ क्यों करै सै? देख, राम भी खुश है, कन्यादान करोड़ा सब तै बड़ा दान हो सै। ए बुआ, भीतर ले चलो, खाट पर। आ जाओ। भाभी, इब न्यू बता, क्यूकर करेगी? नीचे नाड़ करे के काम चालै है? फिर के बात होगी तो बुआ? अरे तू समझा ना तेरी माँ नै। रुपया लगा तो लगावांगे, टेंशन ना लो तुम। अरे कितना रुपया लग जा, 8 लाख, 10 लाख लगा देंगे। मैं मेरी माँ, के बात होगी तो, मेरी भाण कोनी के वा? अरे बेटा, तेरी बात सुन के नै, अरे तेरा बाबू याद आ गया। उसनै तो एक बार कहण की डील थी, भाभी, छोरा जो करै ना, वो सही करै है। बुआ, तेरी आंखां में आंसू ना ल्यावै, ठीक सै ना? जो तू कहेगी ना, वो ही काम होगा। आ तू टेंशन ना ले, मन्नै चाहे किमे करना पड़ जा, पर छोरी का ब्याह बढ़िया घर में होगा। अरे मेरा भाई जी, वर तो मन्नै के न्यू कहना पड़े, हाथ पसारण आणा पड़े तेरी माँ आगे। बेटा, तू तो कह सै, फिर भाभी तो कोन कहंदी, बड्डी स्याणी तो या सै। चाचा, मेरी माँ मेरे गैली सै, ठीक सै? मेरी जिस जगह खुशी है ना, मेरी माँ उस जगह खुश हो जाए है, कोई दिक्कत कोनी। माँ, टेंशन ना ले, मैं अपना आप संभाल लूंगा। अरे बुआ, थम तैयारी करवाओ जाके इनकी, अर आ जाइए, रोटी खावांगे बैठ के गैली। बस बेटा, तेरे तै यही उम्मीद थी, अक छोरी घर तै सुथरी ढाल ठाई जा, अर लोग न्यू ना कहवैं, अक अमीरी में अर गरीबी में इतना फर्क सै। एक मौका किसे का हो, किसे का ना हो, अर हो ना, उसनै सारा लाणा चाहिए। ठीक सै बुआ, सारा लाग जाएगा, सारे काम होंगे। चाचा, चाय पियोगे कि रोटी खाओगे, न्यू बताओ। ना बेटा, चाय पाणी तो पी के आए थे, बस यो छोरी आळा ब्याह का काम हो जा ना। कोई मतलब होया? अरे बूझ के ताज के जे फैसले लिया करें। माँ। बड्डा बन गया के तू? बावली हो रही दे, न्यू रूस के आगे रखे, के सोचेंगे अगले? सोचण दे। माँ, के क्यों सोचण दे? अपणे सै वो, जो मन्नै फैसला लिया वो ठीक लिया सै। भाई, सारा घर बिक जाएगा, सब किम बिक जाएगा, ठीक सै। इसे हाँ भरया कर जिसमें न्यू हो, अक हाँ भाई, उनका भी सारा लाग जा, म्हारा भी किमे ना बिगड़ै। किमे ना बिकै, ठीक सै माँ। अर बिकेगा जिद अपना बिकेगा, अर कमा लेंगे दोबारा। इसमें कमा लोगे हम, देख लेना। तो किसी बात करण लाग रही, माँ पर क्यों जाके? थारे खातर कई घणी सारी जमीन छोड़ गया। ए, मसां ही दो पीसा जुगाड़ होया है, इसने ठा के ब्याह में ला देगा, पाछले आए का हिसाब ना करता अगला। माँ, छोरी की खराब माटी हो जाएगी, इसे उसा घर में गेर दी तो वा, अने सात जन्म सुधर जाएंगे, सरकारी घर में छोरी ब्याही गई तो। कौन सी छोरी की बात करे है? कदे पोंची बांधण कोनी आवा वा छोरी। उसका जन्म की टेंशन क्यों ले रहे हो? अपना तो जन्म सुधार लो पहले। तो अच्छा, जन्म सुधर रहा और क्या सुधरेगा अपना? ना किसी के भी सगे कोनी होंदे, बता दूं तुमने। ना वा बुआ चढ़ा रही सै। भाई, मेरा कोई जिसी माँ बात करे, उसी तरह बात करने लगी, पागलां आली बात सै। हैं? अरे मैं न्यू कहण जा रहा, मैंने फैसला ले लिया, वो फैसला होगा, सीधी बात है। गलत लिया है वो फैसला। किमे भी हो तो इब। थारी बुआ ने तुमने खा के भी डकार ना लेवा, कदे समझ रहे हो उतना अच्छी। अच्छा, हाँ। मेरी बुआ, हैं? अरे बेचारी नै सदा तो उरा तो अपणा घर ना आवे सै, हमेशा अपणा सारी चीजें अपणे बारे में सोचण लाग रही सै, तो उसके बारे में उल्टा बोलण लाग रही सै। आवे आड़े है, पर सोचे और किसे के बारे में। माँ, तेरा दिमाग में आपको किसा लिया, तै ओरा दोरा बैठे है, उसी बात करण लागी। इब न्यू कर, अपणे टूम छल्ली काढ़ के ना और दे दे इसने। मन्ने कोनी टूम छल्ली चाहिए थारी, ठीक सै ना? मैं अपणा आप कर लूंगा। हाँ, कर। जब तक ना करो मेरा आगे, ठीक सै ना तुम? चाहिए कि ना, कहाँ कर्जा हो गया, जिब बिकवाओगे उनने तो बिकवानी सै। देख लिया बेबे फैसला लेणा, एक बार भी मेरे तै न्यू नहीं बूझी कि उनने जा लेण दूं अर माँ गेल्या बतला ल्यूं। उनने के मुंह पर न्यू बोल्या, बोल्या मैं करूंगा ब्याह, चाहे 8 लागो और चाहे 10 लागो, कित तै ल्याओगा बाणे? मसां ही अपणा टाइम पास कर रहे हैं। ठीक सै भाई, दो पैसे हैं, पर वो न्यू खिंडाण ती थोड़ी ना है। आदमी के ना माँ, गोज में चार आने आते के साथ उड़ण लाग जा, जब वे खत्म हो जाए, जब बेबे हम हो जाए। तो बेबे हम हो जाएगा ना, फिर बेबे ऐसा रहेगा, और कोई सहारा भी ना है। ये दो पैसे न्यू जोड़ के धर राखे थे, मखा आड़ी भीड़ में ना म्हारे के काम आओगे। अरे ऐसा है तो तू अपणा काम धंधा शुरू कर लेना है, दूसरे का हांडा नौकरी करता। ना तो किसी थारे बालक ही कोनी होंगे आगे। तरिया और जणे को बहाने हैं, और तो कुछ होना है कोनी। अर वा सै जणू लपेटा में, हैं? न्यून तो सार दे है, न्यून तो पास दे है। जितना छोटा आदमी हो, उतना खतरनाक पाया करे, उसने भली ना जाण जाइए तू, समझी? देखिए ना, आड़ा आकर न रण रोणे रोएगी, हमेशा की ये कार है उसकी। तो वाए तो मैं कहूँ हूँ, उनका हिसाब भी ना करता, कदे ऊँ भी ना बूझण आवे कि भाभी, कोई ना तेरे देवांगे पैसे, हाथ जोड़ के देवांगे, कदे भी जिक्रा नहीं करता वो बंदा। और ईब न्यू बोल्या, बोल्या, मैं क्यूकर मांग ल्यूं? मेरे ते तो पहलड़े ना दिए गए हैं, तो तू ना मांग ले, तो तू अपनी बेबे ने ले रहा है, या बोल लगी तेरे कन्या। इन्ने आदमियां ने कह्या करा माँ, कच्चे कान्यां के, जो दूसरे की बात में आ जा। इनने बेरा है, रग रग का बेरा, इनका बुआ किसी या चाचे ताऊ किसे हैं, फिर भी बेरा कोनी के सोच के न्यू फैसला लिया है, करेंगे श्वेता का ब्याह। ये ब्याह ना करेंगे तो वा कुंवारी कोन बैठे, गाम राम सै, कन्यादान चोखा आ जाएगा। उसका ब्याह करके ना और म्हारा हाथ में कटोरा दे देंगे और कुछ कोन्या। जो बालक सै ना, अपने तै बड्डा तै बूझ के काम ना करते ना, वो फिर दुखी भी होया करें। और या बात इसका समझ में कोन्या आ रही, ईब ना आ रही, पर आवेगी। 1 लाख के दुख पाओ था माँ, हमने गल्या ले है ना लपेटा में। दुख की बात तो या ना, जिसने आपके ना देखते सोचा था। छोड़। दीपक। हाँ माँ। मन्ने एक बात बता। के? ईब तन्ने बेरा पट्या किमे के? क्या का माँ? अक रिश्ते नाते, ये जो तू हाय हाय कर रहा था, मेरा न्यू है, मेरा चाचा है, मेरी बुआ है, माँ, मेरी बेबे है, हैं? तन्ने बेरा है, ये रिश्ते क्या के सहारे चाल रहे हैं? ये सिर्फ पैसे के सहारे चाल रहे हैं। आज टेम इसा है बेटा, जो धोरै रुपया हो है ना, तो सारे रिश्ते नाते अपने हैं। और जे मड़ा सा किमे ऊक चूक लाग जाए ना बेटा, गोत भी ना बूझे, धोरे का भी ना लिकड़े, कदे ये सेध ना जावे, हैं? अरे तन्ने सब किमे बेच खूच दिया, तन्ने सब किमे डगा दिया, मैं कुछ ना बोली, पर आज तू जिस हालत में है ना, मेरे पै वा भी ना देखी जानती। माँ, मैंने तो न्यू सोची थी कि भाई यो सौदा सारा बेच खोच के छोरी के ब्याह में लगा देंगे, छोरी ना अगला घर की कर देंगे, बढ़िया घर में रिश्ता हो जाएगा, ठीक काम हो जाएगा। मैंने न्यू ना सोची थी कि मेरा काम में बंद हो जाएगा। बेटा, कौन सी छोरी की बात करे है? वा छोरी के जिसका तन्ने ब्याह करया था, वा छोरी के जिसकी वजह से तू आज इस कगार पर खड़ा है? अरे वा छोरी, आज रक्षाबंधन है और घर आ रही है और गैल गैल तेरी बुआ भी आ रही है और कल सांझ के आ रहे हैं। जे एक बार भी झूठा भी न्यू आए होता है, वो तो तेरी बुआ न्यू कही जा है, पाल बांधे, "हाय मेरा भाई था, हाय मेरा भाई था।" फिर वो भाई अपने बालक ना छोड़ के जा रहा के, हैं? अरे भाई तै तो भतीजे प्यारे होया करें, वो भतीजा का भी बांधण ना आई राखी, हैं? सांझ होण का टेम हो रहा है। अच्छा, रक्षाबंधन सै। अर माँ, श्वेता आ रही है ना, अर बुआ भी आ रही तो बताओ है, तो अपने रुपये बिल्टी दे देंगे, अपना काम भी चालू हो जाएगा। मैं चाचा तै फोन करके कहूँ हूँ, ठीक सै, उनका काम तो ढंग तै चाल ले रहा है बे। अच्छा, कर ले भाई, के बेरा तेरा चाचा तेरी सुन ले। कट गया फोन, दिखा। कट्या कोन्या, काटे हैं। काटे दिया फोन, दिखा। हाँ, अर ठाऊं भी कोन्या। ठीक है, या बात समझाना चाहूँ थी उस दिन मैं तन्ने, पर उस दिन तू मेरे ऊपर चढ़ चढ़ के बोल रहा था ना। मैं नू ना बोलूँ था। अरे मेरे बेटे ने दुखी कर रहे हो, हैं? हम तो दर दर की ठोकर खावां, हम तो दुनिया का काम करते हैं हांडां, और वा आज इसी होगी, भगवान जोगी भी ना हो भाई। मैं तो अपना समझ के मदद करी थी उनकी, मन्ने के नो बेरा था, नो खरा माटी कर देंगे। मैं एक काम करूँ, मैं घर जाया कोनी माँ, थे कह दियो तो। फोन मिला लिया तो घरां भी जाया, के बेरा फोन काट दिया हो, अर तू जावै तो तन्नै घर तै बाहर बगा दे। चल, हैं? न्यू कर, माता भी चालिए, अर जब चलेगी, फिर बुआ नै मना भी ल्यावांगे घर नै आप। ले भाई। ले बेबे। सुनीता, राखी तो बहुत सुथरी ले रही है। और के भाभी? ए, यो तो सून का धागा होया करै, भाण भाइयां का मेल बण्या रह बस। मेरा भी बांध दे, अपना भाई भाई को बांधेगी। ओहो। ले आई। के तावड़ो। सविता। बेबे ठीक सै? बुआ राम राम। राम राम भाई, राम राम। बाबू नै भी। मैं तो भाई सवेरे बखत ए आ गई थी। अच्छा। आए सविता, घर कानी कोनी आणा था तन्नै? उरै बैठी, कितनी देर होगी तन्नै? अरे तो टाइम लागा जिबे तो आवे, म्हारै बांधण लाग रही सै। ना। अरे आई ए सै बेचारी। घरां के करणा भाई, के बात, कुछ काम था के? ले, 12 महीना त्योहार सै, आ तन्नै घर में काम था, अर काम के हो था? ले, न्यू आ जा राखी लेके तब पूछ यार। तो यो त्योहार तो भाण भाइयां का होया करै, अर भगवान नै मेरा भाई दे राख्या है। फिर मैं के कसाई सूं, मैं भी भाई सूं तेरा। तो सगा तो कोनी। ले, ताऊ का छोरा सूं, सगे तो बाद सूं तेरा तो। भाई, ये ना चाचा ताऊ सब कहण में अच्छे लागै हैं, कोई अपणा कोनी होता। अर भगवान नै एक भाई दे राख्या है, इसकी गेला मन्नै त्योहार लिया मना, इब मन्नै किसे तै कोई मतलब कोनी। ठीक है बेटी। बुआ, तै तो समझा इन्नै। काका ताऊ कहण में लागै हैं। सही कहवै है, काके ताऊआं के भाई अर बाड़ तळै को राही। अर तू कहवै है या बात? हैं, वह काके ताऊ उस दिन कड़ै गए थे, जब ब्याह खातर रुपये लेण गई थी, पोंची थी अर बीच में बोलै थी भाज भाज के। ओहो, फिर थारी छोरी थमनै ब्याह दी, यो किमे बड्डी बात सै कोनी। इब या छोरी किसकी होगी? ब्याहती हाण तो या म्हारी थी, चल तेरी बात बड़ी करूं। ब्याह पाछै बिगाना अगले की होगी। हैं? अगले की होगी। और? थारी छोरी होगी, अगले की होगी, म्हारा किम्मे कोन्या। और मैं इस कुत्ते नै पहले ए कहूं थी। मन्नै दिए वा थाली। मखा छोरे, तू संभल जा, ना हां तीन लोक में किसे के भी। ए भाभी। तो के बात होगी, एक राखी बांध देते भाई हो गए, जो का फर्ज है वो निभा दिया और ले जाएगा। फिर तेरे फर्ज का के गोली लाग रही है? तो हैं? ए, बोला है, बड़ बोल। हाँ, खसम गया इसनै मिल, भाई इसका था है, और की के नहीं सी किसी करी। मैं तो न्यू कहूं सूं। खसम के थारे ले, मन्नै पकड़ा। अरे दुआ तो मिल गया तन्नै, खसम ना तन्नै कोई ओटणिया कोन था, समझी? तेरा बाप ए भाभी, मैं न्यू कहूं सूं, हमें आवांगे, बुआ भतीजी, थारा बोझ पड़ेगा। न्यू करो, ला अपणी अपणी एक एक राखी ले जाओ। ये जोड़े हाथ, अपणी राखियां नै अपणा झोला में घाल ले, अर आड़े तै चलती बणे, अर म्हारे कानी तै मुंह भी ना कर दिए। हमनै इसी नणदां की कोई जरूरत थारा कोनी। कौन आवे भूख्या के? करेगी ना, मुंह तो करेगी बुआ, जिद करेगी ना, जिद म्हारे पर रुपया, हाँ। रुपया था, इतना तो चट गई। ए थारा कड़ै रुपये थे? म्हारे, वो मेरे भाई का कमायोड़ा था वो सारा। आज तू बात मारै है। अरे दो पीसे के बेरा किस पै हो जाया और किस धोरै ना रह्या करै। ए थारे धोरै कोनी नै। अरे यो काका क्या इतना बोलता? जीम का बैठ गया सब क्या है ना। देख तेरी नणद सै, तू भी मेरा देवर है। फिर इब डूब गया, तेरे बालक नै दी दे रहा, इब ला दे ना जोटा, इब तो तेरा कोठी बन गई। फिर कोठी बन गई तो अपना तू कमाया सै। तू दिए और उल्टे दे दे। कोठी बेशक बन गयो, कल पेंट के रुपये मांगणा होगा कोई, हाँ। कोई बात नहीं। अरे एक बात और बता दूं काका, सही कहवै है। पगड़ी बांध तो ली, ना तो तन्नै इज्जत करणी आंदी, ना तन्नै इज्जत करवाणी आंदी। थूकूं तेरी मुच्छां पे। ए, इज्जत देख ले, देख ले इज्जत। करनी आवे है। अरे शर्म लिहाज से हो तो लिकड़ जाओ। हाँ, लिकड़ जावांगे, लिकड़ जावांगे, चिंता ना करे। शर्म कोन धरता? थारा सै ना, ए भाभी। शर्म के झंडे ना टांग के राखो। ए, क्यों दांदा मारो सो? मसां ढूंढ होया है बालकां का, मसां काम करण लाग गया। कोई बात कोन्या। अरे बेबे नै कह दे ना। मिल्या तन्नै भी। अरे इनका भी घर मसां ही होया है। जाओ। त्योहार का दिन सै, हमें लड़ाई कोन करणा चाहवां। अर तम जाओ और वो राखी दे दे इन्नै। अरे क्या ना राखी दे दी मैं। बुआ, रुक जा। तेरा ब्याह में जितना रुपया लगाया था, तेरा बाबू तै, हाँ, तेरा भाई तै कह दे, मेरा उल्टा दे देगा। क्या के दे दे भाई? क्या के उल्टे कर थारी देहली कुंवारी थी। अरे बावले बेटा, मैं जब किया डण लाग रही हूँ, पढ़ण लाग रही हूँ। कन्यादान देश घालै है। क्या के ताऊ क्या के, हाँ, ये खा के डकार भी कोन लेवै। अरे तेरे बरगा डूबेड़ा सै कोई कन्यादान घालेड़ा रुपये उल्टे मांगे। ए क्यों बेशरम? बुआ। गाम घाल तो बेशरम में ठीक, ले दे दे कन्यादान। और कौन सा प्रूफ? ना दे दे। कौन सा जाओ अपना। थारे धोरै रुपये? ना, ना, म्हारे धोरै कोई प्रूफ कोन्या। खा मरो, हम तन्नै न्यू कहां, वो परमात्मा देखै है। जिस खसम का यो माथा लाल कर रही ना, उन रुपया में बिक रहा है वो, समझ गई ना? आन्ना को ना तेरा बाप है। भोग लेण दे रे। और तो किमे जोर आओ। मेरी बात सुन। देख ले बाबू, मेरी ताई कुकर उछल उछलावै है, अरे इसी और ही गैल भाभी। अने बोलण का न्यू कोनी तमीज, बड़ा है छोटा सै। अरे बेटा, गरीबी में भड़क्या ए करें सैं। अरे ये भड़कण लाग रहे सैं। अपना एक काम करो, भीतर नै चल लो। अरे ये भोग भाग के आप चले जाएंगे उरे। और के, बरस दिन का त्योहार सै, क्यों दांदा बरसावै? अरे इन्नै न्यू कहा करै, घरां तो दुश्मन आ जाए ना, उसनै भी किमे नहीं कहा करै। आपे चले जांगे। अरे बराबर ये तो बात करया करें, इन तै के बात करनी है, चल लो अपना। बिगाना दुख दुबली है दुनिया। वो बुड्ढे ढेरी पकड़ ली ना, शर्म और के? भोंक लेण दे। क्या करेगा कोई? क्या करा खींचे? इन्हें तो शर्म आओ कोनी। अरे हाँ, नाचूं क्यूकर आंगन टेढ़ा। देण लेण की मैं सै कोनी। देख्या माँ, जिनके टुक्कां के लाले थे ना, आज वे हमने बोल के जा हैं। तो बेटी सदा ते होता आया, पर पैसे आला का सब क्यों, गरीब का कोई हिमाती कोनी होता। माँ, पीसा हाथ का मैल होया करे। आज म्हारे पै कोन्या, आज इन पै है, तड़के म्हारे पै आ जाएगा, इन पै कोन पाओगा। पर इतनी मरोड़ नहीं आया कर आदमी में। अरे, हमने इनका सहारा लगाया है, जिस टाइम पे जरूरत थी, उस टाइम पे सहारा लगा। हाँ, इन्ना के करी मेरे के लिए? के करी? तेरी गेला सही करी, और तेरी गेला नहीं। मैं तन्ने कहूँ, जो अपने नाटक ने देखण लाग रहे हैं ना, वो भी सतर्क हो जाएंगे, कम से कम तन्ने देख कर न। अक इसा ना करना चाहिए भाई, इसा प्यार प्रेम किस काम का, जो क्या करना, इसा सोना किस काम का जो कानां ना काटे। अरे प्यार प्रेम इतना दिखाओ जितनी जरूरत हो, पैसा इतना खर्च करो, अपने पर ना दिक्कत आवे। के हो है, वो कह्या कर आज के टाइम पे, बोले, बाप बड़ा ना भैया, और सब तै बड़ा रुपया। माँ। रुपया आले की इज्जत है। सहारा लगा जा करे, पर इतना सहारा नहीं लगा जा करे कि खरा माटी हो जाए आदमी की। भाई, थारे तो हाथ जोड़ के प्रार्थना है, प्यार प्रेम भी करो, रिश्ते नाते भी निभाओ, पर इस कदर निभाओ अक खुद दुखी ना हो, ना तो हालत वाए होनी है जो करिए लेकर नाट गए और हम दे के भी कुछ नहीं कर सके। तो भैया संभल जाओ और जय बाबा की। जय बाबा की।